नाज़रीन, मीरपुर ख़ास में वडफ़ जी मंडी में ॿाहिरां ईंदड़ वापारियुनि सां मक़ामी वापारी कमीशन खोरनि सां मिली भगत करे घटि अघ ते ख़रीदारी करण लॻा आहिनि। वधीक तफ़सील लाइ ॾिसूं था तालिब शर जी हीअ रिपोर्ट। मीरपुर ख़ास ज़िले जे शहर हिंगोरनो में लॻंदड़ वडफ़ जी वॾे में वॾी मंडी जेको कमीशन कल्चर ऐं मक़ामी वापारियुनि जी हट धर्मी जे करे आबादगारनि खे को ख़ासि फ़ाइदो ॾेई न सघी आहे। गुज़िरियल साल कोरोना वायरस जे ख़तरे ऐं मुल्क में हलंदड़ एमरजेंसी सूरत हाल खां पोइ बंदि थियल मंडी खे हिकु भेरो ॿीहर शुरू कयो वियो आहे ऐं एशिया जी अज़ीम मंडी में माज़ीअ वांगुरु हिन साल बि ख़रीदारी शुरू थी वई आहे, जिते कराची, हैदराबाद, सखर ऐं लाड़काणे समेत मुख़्तलिफ़ शहरनि मां वापारी ख़रीदारी ख़ातिर अचनि था, पर मक़ामी वापारियुनि जे कमीशन कल्चर जे करे आबादगार इंतहाई परेशान बणिजी विया आहिनि। महरान टीवी सां ॻाल्हाईंदे मक़ामी आबादगारनि यासिर अली, हैदर बख्श, साईं बख्श ऐं ॿियनि चयो आहे त असां हींअर त तमामु ज़रई जे लाइ पाणी जे हवाले सां ॿिन्हिनि लाइ पाणी ज़रा सहूलियत कई आहे, मगर फसल जो रेट न हुअण करे असांजा हींअर जे भाण ऐं दवाउनि जा ख़र्च ऐं मर्द इन हिसाब सां असांखे उपत जो जेको आहे मुनासिबु अघु नथो मिली सघे, छो त सौंफ वज़न में एतिरी नथी लहे, पोइ बि हिकिड़ो ॾुखी आहे उनजी कटाई वढाई ऐं गॾु करणु ख़र्चनि जे हवाले खां ॾिसी करे बाक़ी जॾहिं महिल मार्केट में पहुचूं था हिते हथ ठोकिया अघु जेके मिलनि था, जेके न मिलण जे मुनासिबु हुजनि था, जे असां अधु मण या मण जे एवज़ खणी ईंदा आहियूं सौंफ, उन्हनि जो अघु तमामु घटि मिलण जे करे असांजो उहो अजूरो असांखां उहो सही माना में नथो मिले। असां पाण ज़मीनदार परेशान, उन खां बहितर ग़रीब हारी जेके ॿनियुनि में कमु कनि था ॿारनि बचनि समेत उहो पंहिंजो उहो लाड़ो हासिलु नथा करे सघनि, एतिरे महीने खां कमाइण खां पोइ बि उहो अजूरो नथो मिली सघे, उन्हनि खे सख़्तु परेशान आहिनि। त महिरबानी करे हुननि खे अघु सही मुनासिबु ऐं सही माना में ॾिना वञनि, जेके असल हुकूमत मुक़ररु करे थी अघु उहे ॾेई सघनि। वापारी वठी त केॾा कंदो साधारण त कोन ठाहींदो, ॿाहिरियों वापारी जे अचण सां मंडी में हिकिड़ी रौनक आहे ऐं रेट मिले थो, ॿाहिरि वापारी सां ई रेट मिले थो, इहो अॼु हर को पंहिंजो नसीबु खाए थो। बाक़ी ॿाहिरि वापारी न अचे त हिते मंडी में केरु ईंदो? जेकी 8,000 रुपए 7,000 जी मार्केट मिले, वॾे में 7,000 रुपए मार्केट ई कान्हे को। हे 4 वापारी जेके आया आहिनि उनखे 24 50 100 बोरियूं करे वीचारा वञी पंहिंजो विकिणंदा आहिनि, त उन जे हिसाब सां 8,000 रुपए जनरली 8,000 रुपए जी मार्केट ई न आहे। 8,000 रुपए में जेको रेट अॼु खुलियो आहे मार्केट जो ज़बरदस्त रेट खुलियो आहे, मामूली रेट न खुलियो आहे। ज़मीनदार जे 8,000 रुपए रेट मिले थो त सम्झो ने वापारियुनि जे करे मिले थो, हक़ीक़त इहा आहे। तालिब शर, महरान टीवी, मीरपुर ख़ास।